काठमाडौं ढल्को स्थित संघाराम विहारमा महान कठिन चीवरदान कार्यक्रम सम्पन्न भएको छ। संघाराम विहारका विहार प्रमुख श्रद्धेय भिक्षु उपतिस्स महास्थविर, भिक्षु तपस्वी, भिक्षु धन्निसर तथा भिक्षु धम्मानन्द भन्तेले 3 महिना वर्षावास पूरा गर्नुभएको उपलक्ष्यमा 16 जना उपासक उपासिकाहरूको आयोजनामा कठिन चीवरदान कार्यक्रम आयोजना गरिएको थियो। कार्यक्रममा विभिन्न विहारबाट आउनुभएका भिक्षुहरू तथा उपासक उपासिकाहरूको उपस्थिति रहेको थियो। पाणातिपाता वेरमणī सिक्khāपदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणī सिक्khāपदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणī सिक्khāपदं समादियामि। सुरामेरयमज्जपमामुसावादा वेरमणī सिक्khāपदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणī सिक्khāपदं समादियामि। तिसरणेन सद्धिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। श्रद्धेय भिक्षु पन्यासार स्थविर भन्तेले उपासक उपासिकाहरूलाई शील प्रदान गरे पश्चात उपस्थित सबै मिलेर सामूहिक बुद्ध पूजा गरेका थिए। इतिपि सो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवा इति। नमो तस्स सम्मासम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता च ये बुद्धा अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमङ्गेन वन्देहं पाद वरुत्तमं बुद्धेयो कलितो दोसो बुद्धो खमतु ममं। बुद्धं जीवितपरियन्तं सरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। नमो तस्स निय्यानिकस्स धम्मस्स। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, धम्मो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। घनसारं पदित्तेन दीपेन तमदंसिनं त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। वण्णगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्ततिं पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन पुञ्जेन मेतेन च होतु मोक्खं। पुप्पं मिलायाति यथा इदं मे कायो तथा याति विनासभावं। गन्धसम्भारयुत्तेन धूपेन सुगन्धिना पूजये पूजनीयानं पूजा वन्दामि चेतियं सब्बं सम्बुद्धानि सुपतिट्ठितं शारीरिकधातु महाबोधिं बुद्धरूपं सकलं सदा। अनेकजातिसंसारं सन्धाविस्सं अनिब्बिसं गहतारकं गवेसन्तो दुक्खा जाति पुनप्पुनं। गहतारकदिट्ठोसि पुन गेहं न कावसि। सब्बाति फासुका भग्गा गहकूटं विसंखितं। विसंखारगतं चित्तं तण्हानं खयमद्धगा। अनेकजातिसंसारं सन्धा विस्सं अनेप्पिसं। गतारकं गवेसन्तो दुक्खा जाति पुनप्पुनं। गतारक दिट्ठोसि पुनगेहं न खासि। सब्बा ते फासुका भग्गा गहकूटं विसंखितं। विसंखारगतं चित्तं तण्हानं खयमज्झगा। संघाराम विहारका विहार प्रमुख श्रद्धेय भिक्षु उपतिस्स महास्थविर भन्तेले कठिन दाता तथा विहारको लागि सहयोग गर्नुहुने उपासक उपासिकाहरूलाई सम्मान गर्नुभएको थियो। भिक्षु पञ्ञासारी स्थविर भन्तेले धर्मदेशना दिनुभएको थियो। अत्ता हि अत्तनो नाथो को हि नाथो परोऽस्या। अत्तना व सुदन्तेन नाथं लभति दुर्लभं ति। अय्‌धयो अर्थ, थःम्हं थःत जक हे शरण दइ, थःम्हं थःत जक हे भरोसा दइ, थःम्हं थःत जक हे ग्वाहालि दइ। को हि नाथो परोऽस्या, थ्व लोकय् सुइगु नं ग्वाहालि थःत दइ मखु, भरोसा दइ मखु, शरण दइ मखु। अत्तना व सुदन्तेन, यदि धर्मय् लगे जुइपिं, धर्मात्म जुइपिं व्यक्तिपिन्सं थ्व निगू धर्मयात बांलाक सय्‌का थुइका ब्वदिना काये फःसा, अय्‌धयो छु ले, थःत थः जक हे भरोसा दइ, कर्पिं सुइगु हे भरोसा दइ मखु, शरण दइ मखु। अय्‌जूगु कारणं यानाः अत्तना व सुदन्तेन, थःम्हं थःयात म्हसीके फःसा, संयमित याये फःसा, संवर याये फःसा, नाथं लभति दुर्लभं, थ्व संसारय् दक्वसिगु दुर्लभगु निर्वाण तकं ज्ञान लाभ याना काये फइ। अय्‌सा थ्व निर्वाण प्राप्त याना कायेत, भवचक्रं पार जुया वनेत, थ्व दुःखमय संसारं ला तरे जुया वनेत झीसं दक्वसिबय् न्हापां थुइका कायेमाःगु, सीका बुझे याना कायेमाःगु धर्म कारणा छु ले? थःत थः जक हे भरोसा दइ धकाः थुइके हँ। को हि नाथो परोऽस्या, कर्पिं सुइगु हे भरोसा मरु। आः थ्व छलपोलपिन्त व्यावहारिक कथं बिचाः यायेबलय् भतिचा गय् गय् थें नं च्वनी। छपिन्सं प्रश्न न्यने फु, छाय् जिमित काय् म्ह्याय्‌पिंगु भरोसा मरु ला? दाजुकिजा तताकेहेँपिंगु भरोसा मरु ला? छय् छुइपिंगु भरोसा मरु ला? वा ब्याहा जूगु कारणं यानाः श्रीमान श्रीमती दु, इमिगु भरोसा मरु ला, ग्वाहालि मरु ला धकाः छपिन्सं बिचाः याइ। व नं ठीक हे खः। भरोसा दु, ग्वाहालि नं दु, सकसिगु झीत साथ नं दु। तर भगवान बुद्धं गु थ्व कना बिज्याःगु शरण भरोसा वा थ्व नाथ धकाः धइपति गुयाउ भरोसा ले धायेबलय् सांसारिक कथं थःत ग्वाहालि जुइगु भरोसा। थ्व दुःखमय संसारं तरे जुयावनेत ग्वाहालि जुइगु भरोसा। व थें तुं हे भवचक्रं पार जुयावनेत ग्वाहालि याउ भरोसा। थ्व भरोसा काय्‌नं बी फुल कि मफु? थः म्ह्याय्‌नं बी फुल कि मफु? थः जीवन पासा धाःम्ह श्रीमान वा श्रीमतीं बी फुल कि मफु? वा थः दाजुकिजा तताकेहेँपिन्सं बी फुल कि मफु? बिचाः याये माः का। व्यावहारिक कथं झीत भरोसा दु, साथ दु। म्वानाच्वंतले झी परिवार जीवन हनावनीबलय् अन्योन्य रूपं झीत ग्वाहालि याइ, सेवा टहल याइ, उपचार याइ। तर थौंकन्हय्‌या जमान कथं स्वयेबलय् म्वानाच्वंगु अवस्थाय् हे थः काय् म्ह्याय्‌पिंगु तकं भरोसा मरु, भौपिंगु भरोसा मरु। भरोसा दु गबलय् तक? काय्‌या भरोसा गबलय् तक दइ? ब्याहा मजूतले दइ। म्ह्याय्‌या भरोसा गबलय् दइ? ला, ज्याझ्वः मवंतले दइ। ला, यक्वसि कम। ला, दःसां नं गुलिं बांलाःपिं भिंपिं काय् भौपिं दु, म्ह्याय्‌पिं दु। ला, धर्मप्रति आस्था दुपिं, श्रद्धा दुपिं, मांबौपिंगु गुणयात म्हस्यूपिं, तर इमिगु भरोसा दःसां नं, ग्वाहालि दःसां नं झीत गबलय् तक दइ? गबलय् तक दइ? मेगु जूनि तक दइ? प्यगू न्यागू जूनि तक दइ? गबलय् तक दइ? मृत्यु मजूतले दइ। मसानय् घाटय् मथ्यंतले दइ। ला? तर यक्वसिया जीवनय् झी परिवारया पाखें स्वयावनीबलय् सिनावने धुंकाः वा मृत्यु जुयावने धुंकाः काय् म्ह्याय्‌पिंगु भरोसा दइ मदइ ला छखे ति। यक्वसिगु मांबौपिंगु ला जीवनया स्वभाव स्वयावनीबलय् म्वानाच्वंबलय् भरोसा मदु। म्वानाच्वंबलय् थःम्हं च्यालाझिला गर्भय् तयाः दुःखकष्ट हनाः थ्व संसारय् तसकं तःधंगु प्रसूति वेदना तकं सह यानाः जन्म बियाः थःगु शरीरय् च्वंगु हि तकं दुरु यानाः व हे दुरु त्वंकाः पालन पोषण यानाः नकाः त्वंकाः हुर्के यानाः शिक्षा दीक्षा बियाः तःधि याःम्ह व काय्‌या भरोसा झीत मरु। म्ह्याय्‌या भरोसा मरु। आः काय् म्ह्याय्‌या भरोसा मरुसा पिने वइम्ह भौया भरोसा ला बिचाः हे याये म्वाः। थौंकन्हय् यक्व मांबौपिं ला काय् म्ह्याय्‌पिंगु ग्वाहालि मदयाः, काय् म्ह्याय्‌पिंगु सेवा टहल मदयाः, काय् म्ह्याय्‌पिन्सं मांबौपिंगु गुणयात म्हमसीगु कारणं यानाः अनन्त प्रमाण दुःखकष्ट हनीपिं ला वेदना दुःखं ग्रस्त जुयाच्वंपिं मांबौपिं यक्व दु। धायेबलय् मृत्यु लिपा झीगु जीवन सुख यायेत, थ्व दुःखमय संसारं तरे यायेत, भवचक्रं पार यायेत ग्वाहालि याइगु ला छखे ति। म्वानाच्वंतले सुख शान्तपूर्वकं जीविका हना वनेत हे यक्व काय् म्ह्याय्‌पिं भौपिन्सं ग्वाहालि याये मफु, सेवा टहल याये मफु। वयागु जीवन झीपिं हनाच्वनीपिं। व थें तुं हे झी बिचाः याइ, थः काय् म्ह्याय्‌पिं परिवारपिंगु ग्वाहालि मदुसां जितः पासापिंगु ग्वाहालि दु नि, थःथितिपिंगु ग्वाहालि दु नि। तर व ग्वाहालि नं गबलय् तक दइ? मृत्यु मजू तक दइ। म्वानाच्वंतले दइ। झी व्यावहारिक कथं यक्वसिया मनूतय् थथे बिचाः याइ हं। धम्मपदय् भगवान बुद्धं कना बिज्याःगु दु। पुत्ता मत्थि धनं मत्थि इति बालो विहञ्ञति हं। धर्म मथूपिं, धर्मय् मलाःपिं अज्ञानपिन्सं खालि धनधान्य सम्पत्तिया बारे जक बिचाः याइपिन्सं ला इमिसं सोचे याइ हं, गय् यानाः सोचे याइ? पुत्ता मत्थि, जितः थुलि थुलि काय् म्ह्याय्‌पिं दु धकाः ढुक्क जुइ हं। धनं मत्थि, जितः थुलि थुलि धनधान सम्पत्ति दु, जग्गा जमिन थुलि दु, छेँ बुँ थुलि दु, धन सम्पत्ति थुलि दु, ब्याङ्क ब्यालेन्स थुलि थुलि तयातयागु दु, जितः छुं हे कमी कमजोरी मजू। नयेत त्वनेत माक्क पुरे जू। गुलिं गुलिंसि धाइ नि, न्हय्गू पुस्त तक नं खर्च यायेत गाः। उलि धन मुंकातयागु दु, उलि सम्पत्ति जिके दु धायेबलय् धन सम्पत्तिया बारे बिचाः यायां यायां मान अभिमान दय्काच्वनी, घमण्डी दय्काच्वनी। काय्म्ह्याय्पिंगु बारे बिचाः यानाः, परिवारया बारे बिचाः यानाः, थःथिति न्याति वर्गपिंगु बारे बिचाः यानाः ढुक्क जुयाच्वनी। जितः छुं हे कमी कमजोर मजू, सकतां पुरे जू। थ्व सकतां पुरे जू खः। काय्म्ह्याय्पिं दयाः परिवार नं दु खः। धन सम्पत्ति दयाः नयेगु त्वनेगु नं सकतां पुरे जुयाच्वंगु खः। तर थ्व फुक्कं दु पूर्व जन्मया बांलाःगु भिंगु संस्कारया फल खः। थ्व कर्मया फल, धर्म यानावयागु फल खः, पुण्य यानावयागु फल खः। न्हापा झीसं ला पुसा पिना वयातःगु कारणं यानाः उकिया फल थ्व। आ, फल ला दत, काय् नं दु, म्ह्याय् नं दु, धन सम्पत्ति नं दु, जग्गा जमिन नं दु, सकतां दु। थुगु जीवन ला सुख हे खः। तर झीगु जिन्दगी धकाः धइगु थ्व जिन्दगी जक मखु नि। सिना वने धुंकाः, मृत्यु जुया वने धुंकाः हाकनं जन्म काये माल कि म्वाः? जन्म काये मानिसा जन्म कायेगु थाय् नं ला दु नि। ला? गन वनाः जन्म काः वनी? झीसं न्यना तया नि। पाप कर्म यात धाःसा, अकुशल कर्म यात धाःसा पापया क्षेत्र गन, पापया भूमि गन? नर्क, प्रेत, असुर, तिर्यक, दुर्गति। यदि पुण्य यात धाःसा, धर्म कर्म यात धाःसा, व पुण्यया क्षेत्र वा पुण्यया भूमि गन? मनुष्य लोक, देवलोक, सुगतिगामी जुइ। अझ पुण्य याःसा का नं अझ ध्यान भावनाय् लगे जुल धकाः धाःसा, हँ? समथ ध्यान, ध्यान अभ्यास यात धाःसा ध्यानया क्षेत्र वा ध्यानया भूमि गन? रूपावचर, अरूपावचर ब्रह्मलोक। अझ उइसका नं अझ विपश्यना ध्यानय् लगे जुयाः तःधंगु पुण्य कार्य यात धकाः धाःसा ला विपश्यना ध्यानया क्षेत्र गन? मार्गफल, निर्वाण। का आः मृत्यु लिपा हाकनं जन्म काये मानि धइगु छित विश्वास दःसा कठिन दाता परिवारले भिक्षु संघलाई कठिन चीवर दान गरेका थिए। कठिन चीवर दान पश्चात उपासक उपासिकाहरूले भिक्षु संघलाई अष्टपरिष्कार दान दिएका थिए। सम्पदम्। सब्बे सत्ता अनुमोदन्तु सम्पत्ति सिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुण्य सब्बे भूता अनुमोदन्तु सब्ब सम्पत्ति सिद्धिया। सबै मिलेर पुण्यानुमोदन गरिसकेपछि उपासक उपासिकाहरूले भिक्षुहरूलाई दान प्रदान गरी कार्यक्रम समापन गरियो।